अरे कोन अल्लर आदमी ल ते माला बर भेजेस गा, हैं? वो चांटी घलो ओखर लगवा जी, जब जानत हव फलदान म जाना हे कहिके, त सब सामान ला जोर तंबोर के नहीं रखते हो, हैं? अब पूरा ट्रैक्टर भर के आदमी ओला अगोरत बइठे रहन। अरे एक आदमी में कतेक ला सुरता करव रे, आय? तुमन ला कहिबे त कुछ आड़ी काड़ी नहीं टारव। अरे का तुमन तमाशा करत हव यार, बीच रोड में खड़ा करा के? नहीं जाना हे का तुमन ला? नहीं जाव त उतरा मोर ट्रैक्टर ले, मैं अपन घर जाहाँ। अरे ते काबर चिल्लावत हे तेरे भाई, ये दे त आगे यार, ले चलो। रोगहा मन ट्रैक्टर म चढ़ के आए हव, बने असन कार म चढ़ के नहीं आतिस। ले बाबू, मैं रखत हंव, लड़का वाले मन आ गे हवय, मैं तोला बाद म फोन करहूँ। फागुन महीना के कृष्ण पक्ष म ए सगाई बहुत ही शुभ लग्न म होवत हे। कन्या के पिता दूल्हा के म टीका लगा दे अउ सगुन के सामान ल दे दे। ले कन्या ल बलवा लो। गौरी गणेश में जल अर्पण कर दो, चावल और पुष्प अर्पण कर दो, गौरी गणेश में दक्षिणा अर्पण कर दो। बाबू खड़ा हो जाओ। महू दे भौजी के बहिनी ल जयमाला पहिरा दंव का रे समधी ला, एक नंबर दिखत, मस्त जोड़ी फबही हमर। या तैं कइसे भौजी के बहिनी ल जयमाला पहिना देबे भैया? हव, आ ना पहिराबे, आ तोरे बर तो खड़े हंव, पहिराबे, आ ना। कैसेट पलट के का रे? ज्यादा होशियारी मारबे त बीच अंगना म पटक के मारहूं रोगहा। अरे! आय, नहीं त का डोकरा। साले मोर छोटे टूरी ल जयमाला पहिराबे बे।